नमस्कार भाई लोग, कैसन बानी रहो सब। आज हम भोजपुरी के एक बहुत ही अच्छा खबर लेके आयल बानी, जौना खबर से आप लोग बहुत ही खुश होके वाला बानी। हम बताई भाई लोग कि रितेश पांडे जी के एगो बहुत ही अच्छा सॉन्ग आयल रहे, आज जेल होई कल बेल होई। गाना के ऑडियो सॉन्ग रिलीज के हो गईल बा। ई गाना के रउआ सब खूब प्यार दुलार देनी और वही प्यार दुलार के बदौलत भाई लोग आज फिर से रितेश पांडे जी के उ गाना के वीडियो सॉन्ग आ रहल बा। भाई लोग जौना गाना के नाम रहे आज जेल होई कल बेल होई। ये गाना के रितेश पांडे जी गईले बानी और ये गाना के लिखले बानी मंजी मीत जी और ये गाना के म्यूजिक देले बानी आशीष वर्मा जी। हाँ भाई लोग, ये गाना के फिट पल्लवी गिरी जी देले बानी। हम बताए भाई लोग कि गाना आज यानी 7 जुलाई के 6 बजे AM में ही सुबह में मॉर्निंग में रिलीज कर दिया गई वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी यूट्यूब चैनल पे। भाई लोग रउआ सब ये गाना के नाच वीडियो देख ले बानी तो जाई वर्ल्ड वाइड रिकॉर्ड चैनल पे और ये गाना के जरूर वीडियो देख।